सब्बो संगवारी वाला वीडियो यादव के जय जोहार। संगवारी हो, आज हमन जानबो कि गाना कैसे निकाले जाथे, कैसे खोजे जाथे। वैसे तो कैसियो पियानो सीखे के कोई शॉर्टकट तरीका नहीं है, एमे तो आप मन ला मेहनत करना ही पड़ही। तो संगवारी हो, कोई भी गाना प्ले करे से पहली वो गाना ला आप मन बार बार सुने करो, आप मन ला अच्छी तरीका से याद रहना चाहिए। गाना, म्यूजिक और किस लय में गाना गाए गए हे, वो याद रहना चाहिए। तो कोई भी गाना प्ले करे से पहली आप मन सा गा पा के कॉर्ड्स पकड़ो। काबर कि अधिकतर गाना सा, गा अउ पा से ही निकलथे। या तो फिर गाना यहाँ से आगे की ओर जाही या यहाँ से पीछे की ओर जाही, या फिर यहाँ से आगे की ओर जाही या यहाँ से पीछे की ओर जाही, फिर यहाँ से आगे जाही या यहाँ से पीछे की ओर जाही। अधिकतर गाना यहीं से निकलथे संगवारी हो। तो आप मन ला सा, गा, पा के कॉर्ड्स पकड़ना है। ओकर बाद कोई भी गाना ला गा के देखना है, ये देखना है कि गाना ऊपर की ओर जात हे या नीचे की ओर आत हे। बस यही देखना है संगवारी हो, गाना ऊपर जात हे या नीचे आत हे। और जैसे कि कोई गाना ला हमन निकालना चाहत हन, जैसे नितिन दुबे जी के सॉन्ग है, चंदा रे, ए मोरी चंदा, बन जा तैं मोरी रानी, हाँ, बन जा तैं मोरी रानी। ऐसे आप मन ला गा के देखना है। तो एकर से गा के देखहू तो आप मन ला पता चलही कि गाना ऊपर जात हे या नीचे आत हे। तो एला देखथन, सबसे पहले सा गा के कॉर्ड पकड़थन, फिर देखथन चंदा रे, ऊपर, नीचे से ऊपर। तो खोजे के कोशिश करथन एला, यहाँ से देख, ये नहीं आत हे, ये वाला आत हे चंदा। अब हमला मिल गए चंदा। अब खोजना है कहाँ है रे, चंदा रे, थोड़ा रे ला आगे खोजना है, तो खोजथन, ये फिट नहीं होत हे। फिर देखथन, ये भी फिट नहीं होत हे, यहू फिट नहीं होत हे, ये भी फिट नहीं होत हे। और आगे देखथन, ये वाला रीड फिट होत हे। तो अपन ला मिल गए चंदा रे। अब चंदा रे के बाद ए रे मोरे चंदा, थोड़ा सा ए रे में आगे जाके मोर चंदा पीछे आथे। तो ए रे, यहाँ तक आ गए हमन। अब ए रे, ये देख, ये रे मोर, फिर चंदा, ये नहीं आए, ये नहीं आए, ये भी नहीं आए। तो ए रे मिल गए अपन ला, ए रे मोर मिल गए चंदा, ये आ गए। अब हमला मिल गए चंदा रे, ए रे मोर चंदा। फिर बन जा तैं मोर रानी। तो यहाँ तक आ गए ना, बन जा तैं मोर रानी, ये नहीं आए, ये भी नहीं आए। ये देखो, कई बार एक ही रीड ला दो तीन बार, चार बार दबाए लगथे संगवारी हो। तो बन जा, ये देखो, बन जा तैं मोर, ये तैं, अब मोर, ये नहीं आए, ये मोर आ गए, ये यही। तो ये भी तीन चार बार दबाथे मोर रानी में। अब हमन ला मिल गे पूरा एक लाइन। एकर बाद हे, रानी तोला प्यार देहूं, दिल मा बसा लूं, ऊपर से अउ ऊपर जात हे। तो यहाँ से अपन देखथन, रानी, ए नहीं आए, ए आत हे। तोला, ए नहीं आए, ए नहीं आए, ए आत हे, रानी तोला। यहू ल तीन बार दबाना हे, देखो, प्यार दोहूं, रानी ऊपर जात हे, रानी तोला ऊपर, अब प्यार दोहूं नीचे, देख, फिर दिल मा बसा लूं, तो ये भी सेम हे, सेम हो गे, तो एला ढूंढे के जरूरत नहीं हे। अब यहाँ आ गेन, आँखी मा छुपा लूं, थोड़ा ऊपर यहाँ से, ये, फिर आजा जानी, ये नहीं आए, ये ही जानी, ये नहीं आए, ये है। तो हल्का टच करना है, आजा जानी। एकर बाद ओला तो हमन खोजी डारे हन, चंदा रे ए मोर चंदा। तो संगवारी हो, आप मन समझ गए हो कि अपन ला गाना कैसे खोजना है। गा के देखना है यार, गाना ऊपर की तरफ जात हे या नीचे की तरफ आत हे। बस ऊपर जात हे तो ऊपर तरफ एक एक ठो रीड ला दबा के देखो, ऐसे इकट्ठा ऐसे नहीं जाना है। ये तो आप मन जब सीख जहू तो ऑटोमेटिक आप मन के उंगली वही रीड में जही, जेला अपन ला जरूरत है। तो सबसे पहले नहीं सीखे हन तो एक एक रीड में खोजना है, ऐसे। चंदा हो गया। ये ऐसे। तो संगवारी हो, आप मन कमेंट्स करके बताहू कि वीडियो कैसे लगिस। आप मन कमेंट्स करथो तो मोर हौसला और बढ़थे यार वीडियो बनाए के। तो कमेंट्स, लाइक जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।